जीजाजी सुनी ना। का हो का सुबेरे सुबेरे आके खोद दहलू। आज राउर सुहाग रात है, चली दीदी बुलावली है। तू जाए अपना दीदी के लगे सुहाग रात मना लो, हम ना जाए। रौरा से दीदी के शादी भइल बा तो सुहाग रात रौरे न मनाम। चली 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 ना रे हम ना जाए ते जो। चली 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 आ सुनी, दीदी के लगे जाता नहीं सुहाग रात मनावे तो दीदी कुछ सवाल पूछी हम तो ओकर जवाब देवे के पड़ी, ना तो मुंह ना देखई। तो सुहागो रात खातिर सवाल पूछी हैं। हां अच्छा ठीक बा, चलो देखो तानी। चल मेहरारू ए मेहरारू, कहा जी सुहाग रात हवे तो हमारा से सवाल पूछबू। पूछम ना। कौन सवाल पूछबू? पूछ। a+b के होल स्क्वायर का होला? भाग सालारी, हम पढ़ल लिखल बानी, जे जानो तानी बताए। अब कहाँ जाता नहीं? जातानी बाबू से पूछ के आओबे आइले। बाबू ए बाबू बाबू हमार मऊगी आज सुहाग रात ह। अच्छा तो दुका पूछतिया होले सवर आ दुका ले सवर। हम पढ़ल लिखल बानी तो तू ही जा बताई ह, आ तू ही सुहाग रात मना लिया। रे तोर मेहरारू या तो सुहाग मनाइबे कि हम मनाम ससुराल त देख। तो हम जानो तानी। ए नदी जान तो ए एकरा तू समार हम मूड खराब जब मारू दे एकरा के तू देखो। ए